जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। बेलतरा के बात करबो। बिलासपुर जिला के बेलतरा विधानसभा क्षेत्र के मुख्यालय बेलतरा म भाजपा के द्वारा किसान विरोधी कांग्रेस सरकार के खिलाफ एक दिवसीय हल्ला बोल प्रदर्शन करे गइस, जेमा मुख्य वक्ता बेलतरा विधायक रजनीश सिंह कार्यक्रम ला संबोधित करत हुए कहिस कि पूरा प्रदेश के किसान मन म प्रदेश सरकार के खिलाफ आक्रोश हे। कांग्रेस सरकार द्वारा रकबा कम करे, किसान मन बर खाद, बीज आदि के व्यवस्था ठीक ढंग से नइ करे पाए के कारण किसान मन म भारी असंतोष व्याप्त हे। यही सब बात ला लेके धरना स्थल म सात सूत्रीय मांग ला लेके राज्यपाल के नाम एसडीएम ला ज्ञापन सौंपे गइस। एक दिवसीय धरना प्रदर्शन म बेलतरा मध्य मंडल के अध्यक्ष जनक देवांगन, शंकर दयाल शुक्ला, अवधेश अग्रवाल, तिलक साहू, अनिल पांडे, धनंजय त्रिपाठी, लक्ष्मी कश्यप, संतोष दुबे, राकेश वर्मा आदि प्रमुख कार्यकर्ता अउ पार्टी के पदाधिकारी मौजूद रहिन।